कहे हरदेवा सब कोए दाता, हो दो दिन का आगा पाछा। चाहे कोई छैला हो बांका, या दुनिया तो हो हो के जाणी। बजे सै काल का डंका, मत बंदे तू मत बना मानी। जी। जो पंडित जी बता रहे हैं ना, वो सत्य है। सबनै पार तार दे परले। सबनै पार तार दे परले। पतिभरता का सुहाग पिताजी, बेशक चाल कुहा ले पंचायती। जी। चिंत्या चिता समान कहें, मन्नै चिंत्या बड़ी बताई। जी। इस लख्मीचंद के हृदय के मां करियो राम सहाई। अर या चिंत्या इस चर्बी नै भाई, एक दिन चर भी तै जा सै रे। ज्ञान के अंकुश तै मरना मर भी तै जा मर भी तै जा सै रे, हाँ जी। एक तो यूं बतावां ये भाइयां नै कि दयाचंद हो, चाहे धनपत सिंह हो, चाहे मौजी सुसाणिया हो, चाहे हरदेवा हो, जी। चाहे बाजे हो, चाहे मेहर सिंह हो, जी। कोई भी हो, एक कविता तो पंडित जी की ले लो, और उनकी भी तो आ रही किताब। हाँ जी, हाँ जी, लगभग सब की आ रही है। तकरीबन तकरीबन सबकी आ रही। जी। एक कविता पंडित जी की ले लो, साधारण सी, और एक कविता उनकी ले लो, और किसी विद्वान के पास चले जाओ, ब्राह्मण ना हो, कोई भी हो, चाहे विद्वान हो, जी, जी, जी। शास्त्रों को जानता हो, क्योंकि शास्त्रों को जानने बिना तो पंडित जी की बात समझ में आवे ना। जी। शास्त्रों का जानकार हो, पुराण पढ़ता हो, वेद शास्त्र पढ़ता हो, उससे दोनों का मिलान करवा लो। जी। फिर आपने पता लग जाएगा भाई, लख्मीचंद क्या थे और यो कवि क्या है, चाहे कोई भी हो। ठीक है बात। बाजे भगत सुरीला था, बहुत बढ़िया गाया करता, लेकिन मैंने उसकी कविता देखी, किताब देखी, उसमें कवि कविता देखी, व्यवहार तै बारने एक भी कविता कोनी। फिर हरदेवा की भी देखी। हरदेवा का चेला था बाजे। हरदेवा की भी कई तो मन्नै कविता याद करी। हाँ जी। बल्कि एक तो आपके भी करवाई। करवा रखी है जी, बिल्कुल शुरू में। हाँ, बिल्कुल। और एक कविता और भी याद है। बजे सै काल का डंका, तू बंदे मत बने मानी। बजे सै रे काल का डंका, बंदे तू मत बने अभिमानी। हाँ जी। लंका में लंकेश जबर था, और जिसका जल के भीतर घर था, वा कड़े गई सोरण की लंका, करा ली कुणबे की घाणी। बजे सै काल का डंका, बंदे तू मत बने मानी। जी। कैरों करके कुटुंब का गारा, थे दल चौहान पदम 18। वो दुर्योधन धन का भूखा, बात जिन सुगनी की मानी। बंदे मत बने मानी। पांडु निर्भय डोल्या करते, और सब तै आगे बोल्या करते। जी। ना, भस्मासुर दाना गर भाया, और जिसने शिव जी तै बैर लगाया। जी। भाई मेट दी दाने की संख्या, खुद विष्णु बन गए थे रानी। बजे सै काल का डंका, तू बंदे मत बने मानी। जी। कह हरदेवा सब कोई जाता, हो दो दिन का आगा पाछा। कह हरदेवा सब कोई जाता, हो दो दिन का आगा पाछा। चाहे कोई छैला हो बांका, या दुनिया तो हो हो के जानी। बजे से काल का डंका, मत बंदे तू मत बना मानी। जी। तो यूं देखो भाइयां ने या कविता न्यू कराई है कि यूं देखें, व्यवहार तो बारणे है। एक भी बात न्यारी हो, कोई गहरी बात हो, पंडित जी की बातां तो मिलती हो। पंडित जी ने भी घणी कह रखी। हाँ जी। मिला के देखो। जी। लेकिन लोगां की समझ में आवे जब ना। ठीक है बात। देख, या जो कविता करावांगे, या पंडित जी ने कितनी, यानी साधारण कविता करावांगे, लेकिन इसका खुलासा कितना गहरा। जी। जी चाहवे सो बेशक कर ले। जी। ऐसा है ना? हाँ जी, हाँ जी। जी चाहवे सो बेशक कर ले, मैं आजमा लूंगी भाग पिताजी। मत ना खामी करिए अपनी बात में। जी। यानी जो संसार में अपने भाग्य पे दो बातें हैं, बड़ी मार्मिक बातें हैं पंडित जी की, उनको लोग कैसे समझ में आवे? इतनी गहरी, आ तो साधारण बात कह दी, लेकिन लोगों ने विचार नहीं किया भाई, भाग्य क्या होता है। हाँ जी। और भाग को जानते भी कौन है। भाग क्या ने कहा करें? लोगों ने यूं बेरा नहीं कि भाग कहा क्या ने करें। असल में तो भाग होता है अपने कर्म का हिस्सा। जी। जैसे हम करांगे, उसका हिस्सा होता है। जी। क्योंकि पंडित जी इस कविता में खोल के यह बात बतावेगा कि क्या किया, कर्म कैसा बनाया। जी। जी चाहवे सो बेशक कर ले, मैं आजमा लूंगी भाग पिताजी, मत ना खामी करिए अपनी बात में। बात में। दो बात हैं जिसका या तो परमात्मा के भरोसे होता है। जी। जो परमात्मा का भरोसा रखता है, परमात्मा पर टिक्या हुआ है, भाई जो कुछ करेगा परमात्मा सही करेगा, वो गलत करे ही कोन्या। वो ना झूठ बोलता, ना बेईमानी करता और ना ठगी करता। जी। और ना किसी के साथ मक्कारी करता और ना किसी से द्वेष करता। क्योंकि द्वेष की आड़े जरूरत नहीं है। जी। जो परमात्मा करेगा, वो होगा। बिल्कुल। फिर इसमें म्हारी भागदौड़ की क्या जरूरत है? सही बात। एक बात। दूसरी बात यह, जो अपने भाग पर निर्भर है, जो न्यू जानता है कि भाई मन्ने गलत कदे करया ही नहीं, और मन्ने गलत ना करया तो मेरे साथ गलत बरतेवा कैसे होगा? जी। देखो विचार करके। पंडित जी की बात और पंडित जी का इशारा क्या है? जी चाहवे सो बेशक कर ले, मैं आजमा लूंगी भाग पिताजी। हाँ जी। मत ना खामी करिए अपनी बात में। जी। यानी जो अपने भाग पर निर्भर होता है, जो अपने भाग पर भरोसा करता है, वो आराम से बैठता है। हाँ जी। सारी चिंता दूर हो जाती है। क्योंकि वो ना किसी के साथ हेरा फेरी करता, जी। ना झूठ बोलता, ना ठगी करता, ना बेईमाना करता, ना किसी से द्वेष करता। जी। वो अपने आप में निर्भर है। अपने आप में निर्भर है। जी। किसे बात की चिंता करण की जरूरत नहीं उसने। क्योंकि आड़े कविता में पंडित जी बताता है, मैं चाली ना रस्ता कोरा। देखो क्या कहता है, विचार करें भाई। हाँ जी। यानी जो मैंने बताया टेक में, भाई वो अपने आप में निर्भर होता है। कोई चिंता नहीं करता, कोई भाग दौड़ नहीं करता, किसी के साथ कोई द्वेष नहीं करता, जी। किसी के साथ कोई बैर भाव नहीं करता। क्यों नहीं करता? वो सोम ये करता है। आड़ै पंडित जी बताता है, मैं चाली ना रस्ता कोरा, मन्नै के कोई हरफ लिख्या बुरा। जी। ऐसा है ना? हाँ जी। देखो कितनी, यानी एक अक्षर भी मैंने गलत नहीं लिख्या। एक अक्षर मैंने गलत, लिखण का मतलब बोल्या नहीं, सोच्या नहीं। जी। किसी प्रकार से किसी को कुछ बुरा कहा ही नहीं, किसी का बुरा सोच्या ही नहीं, जी। तो मेरे साथ कैसे होगा? ठीक है। मैं चाली ना रस्ता कोरा, मन्नै के कोई हरफ लिख्या बुरा। अर बेशक छुरा नाड़ पै धर ले, करूं शरीर का त्याग पिताजी। जिंदगी खो दूंगी एक साथ में। क्या करते हैं वो? हमनै जिंदगी कितनी प्यारी लागै है भाई। कोई मर के राजी है? बिल्कुल। मैं किंडम हो रहा हूँ। चालण की आसंग ना, बोलण की आसंग ना, बैठण की आसंग ना, लोटण की आसंग ना, घूमण फिरण की आसंग ना, पर मर के वे भी राजी कोन्या। जी। और सबसे बड़ी बीमारी एक या कि विषयों को मैं भी चाहता हूँ। अच्छा खाणा चाहिए, जी। अच्छा पहरणा चाहिए, भाई, अच्छे सुंदर सुंदर विषय चाहिए। देखो कितने गजब की बात है जी। कि कोई भी नहीं चाहता या बात, बेशक छुरा नाड़ पै धर ले, करूं शरीर का त्याग पिताजी। यानी यो शरीर को न्यू जाणते हैं वो, वो जाणते हैं कि भैया ना काल, काल ना तो परसों यो जाणा है। हाँ जी। और पिता के हुक्म में चल्या जा, पिता जो चाहवै वो हो जा, तो इससे बढ़िया और मेरे लिए क्या होगा? ठीक बात। करूं शरीर का त्याग पिताजी, मैं जिंदगी खो दूंगी एक साथ में। एक साथ में, जी। यानी शरीर से कोई लगाव नहीं। उनका जो अपने कर्म पे, जो अपने परमात्मा पे निर्भर हैं, उनका शरीर से संबंध टूट जाता है। क्योंकि जब तक शरीर से संबंध रहेगा, जब तक राग द्वेष ये हटे नहीं, मिटे नहीं, मोह ममता मिटे नहीं, छूटे नहीं। जी। ये जब छूटेंगे, जब शरीर को मर्या मान लेगा। वो पंडित जी ने कह रखी ना, लख्मीचंद जन्म लेके जन्म इस ढंग से। जो ईश्वर का गुण गावे। वो देख, कविता याद ना आवे। लेके जन्म इस ढंग से जो ईश्वर के गुण गावे। हाँ, लेके जन्म इस ढंग से जो ईश्वर के गुण गावे। हाँ जी। आशा तृष्णा चिंता उसने दूतिया नहीं सतावे। कितना खोल के बता दिया। जी, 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 जी। भाई, ये चीजें उसके पास नहीं आती। जो लेके जन्म उस ईश्वर के गुण गावे, आशा तृष्णा चिंता दुर्मत उसने दूतिया नहीं सतावे। और फिर जीव के दर्शन, फिर आत्मा जी। जब परमात्मा पावे, और कहे लख्मीचंद, जी। देखो कितनी पैड़ी बताई। जीव के दर्शन और फिर ईश्वर भाव में। इब तो हम शरीर भाव में हैं। उसमें भी कोई ना, साची पूछे तो जी। उसमें भी कोई ना, साची पूछे, हम विषय भाव में। विषय भाव में। विषय में 24 घंटे नींद पड़ी रहे हो, हम विषय में पड़े रहा। जी। जीव के दर्शन फिर आत्मा, यानी ईश्वर भाव में, जी। जीव भाव में, और फिर आत्मा। जब परमात्मा पावे, जी। और कहे लख्मीचंद यो शरीर छोड़ दे, आड़े या बीना तो उसने या बात दर्शाणा चाहते। पंडित जी या बात दर्शाणा चाहते। जी। कह लख्मीचंद यो शरीर त्याग दे, छोड़ दे, जब आनंद रंग छावे। जी। यानी जिसने शरीर की आसक्ति छोड़ दी, निर्मान मोहा जित संग दोषा। ये गीता का श्लोक है। जी। निर्मान मोह, जिसके मान और मोह नष्ट हो गए, जिसने संग का दोष जीत लिया। जी। अध्यात्म युक्त, जो आत्मा में, परमात्मा में युक्त है, वो योगी। ऐसा भगवान बताते हैं अर्जुन को। तो आड़े पंडित जी वाहे बात बताना चाहते हैं। ये गीता का श्लोक घटता है आड़े। जी, जी, जी। इस कविता में। लेकिन लोगों की समझ में आवे जब ना। जी। और फिर दूसरी कली में बताती है पंडित जी। पंडित जी की बातें निराली हैं भाई। जी। और ऐसी विलक्षण बातें हैं कि लोग पहुंचे ना उड़ी ताईं। क्योंकि पहुंचण की जरूरत भी ना है। जिन्होंने कुछ और चाहिए और इशारा पंडित जी का कुछ और है, वो कैसे पहुंचेंगे? लेकिन पंडित जी चाहते हैं, प्रत्यक्ष जताते हैं कि भाई यो करके देख ले, तेरा कल्याण हो जाएगा। ठीक। बेशक करके कतर डार दे और बेटी तेरी के परण हार दे। यानी जो अपने परण से नहीं हटता, जी। जो भगवान का आदेश है, वो परण है। जी। जो वचन भर के आया था, गर्भ से बाहर आया, जब यो मनुष्य शरीर पाया, मिल्या, जब भगवान से कौल करार होए थे और पांच इसके साक्षी बने थे। जी। ना तो उनका कर्जा खाते। पंडित जी की बातें गजब की, कुकर समझ में आवे लोगां की। बिल्कुल, बिल्कुल। नाग दुख की लड़ी, मौत स्यामी खड़ी, जान जाओ पड़ी, ल्यूं ना टुकड़े उधारे। पंडित जी ने तो बता इसे ढंग से कह दिया, लोगां की समझ में ना आवे। कितनी विलक्षण बातें कह दी। आड़े वा बात बताओ। जी। बेशक करके कतर डार दे और बेटी तेरी के परण हार दे। और सबने पार तार दे परले, पतिभरता का सुहाग पिताजी। जी। चाल कुहा ले, बेशक चाल कुहा ले पंचायत में। पंचायत में, जी। यानी शास्त्र ने, वैसे तो वो भगवान ने बता रख्या अर्जुन को कि हे अर्जुन, शास्त्र ही प्रमाण है। क्योंकि हमारे यहाँ सबसे पहले वेद हैं। जी। इस सृष्टि की रचना में वेद के मुताबिक भगवान ने, पहले वेद भगवान के हृदय में उत्पन्न होया। जी। और भगवान ने जब हृदय में देख्या तो वेद को देख करके रचना करी। धर्म वेद है। हाँ जी। और शास्त्र उपासना, ये ऋषियों के बनाए ओड़। और पुराणों में जो है ना कर्मकांड है, जी। वो लोगों ने झूठे मान लिए इब के, क्योंकि ताकत हाथ ना उतनी। हाँ, सही बात है जी। और वो हाथ ना जाता, बोले अंगूर खट्टे। अंगूर खट्टे हैं, बिल्कुल सही है। वो काम कर दिया लोगों ने। नहीं तो असली में पुराण ऋषियों के द्वारा बनाए हुए परमात्मा का वर्णन है। जी। पांच छह पुराण तो परमात्मा के नाम से बने। कच्छप, मच्छप, बराह, नरसिंह, नारद पुराण, हयग्रीव पुराण। जी। ये परमात्मा के नाम से है। जी। श्री विष्णु पुराण। शिव महापुराण। शिव महापुराण और विष्णु पुराण। जी। और मार्कंडे पुराण, वो भी ऋषि थे। हाँ जी। वो भी ब्रह्म थे। तो लोगां की न्यू नहीं मान्या कि जो ऐसे होए, महाप्रलय में भी ना आते, वो कैसे खत्म हो सके? सही बात। वो कैसे झूठ बोल सके? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन लोगां ने झूठे मान लिए, पुराणों में कपोड़े मान लिए, और न्यू मान लिया कि ब्राह्मणों के द्वारा कपोड़े मारे हुए। ऐसा नहीं है। वेद तो स्वयं है इस रचना का मालिक। हाँ जी। और शास्त्र छह ऋषियों ने बनाए भगवान की उपासना के लिए। जी। भगवान का यजन करने के लिए, जी। भगवान का पूजन करने के लिए, यानी भगवान की बंदगी करने के लिए। जी। और फिर 18 पुराण बने केवल कर्मकांड के लिए, क्योंकि बुद्धि मलिन होती चली गई और कर्मकांड की जरूरत पड़ती चली गई। जी, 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 जी। इसलिए जो है ना, 18 पुराण बनाए। तो लोगां की समझ में कोनी आई बात। जी, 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 जी। लेकिन समझण की जरूरत भी कोनी लोगां ने। जो विषय में पड़े हैं, जो कीचड़ में पड़्या हो, उसने सुक्के का ज्ञान नहीं कोनी। हाँ, सही बात। बस सुक्के का मजा क्या होता है? तो इस प्रकार से जो है ना, आड़े पंडित जी बताता है। देखो कितनी विलक्षण बातें हैं। बेशक करके कत्ल डार दे, जी। और बेटी तेरी के परण हार दे, और सबने पार तार दे परले, सबने पार तार दे परले, पतिव्रता का सुहाग पिताजी, बेशक चाल कुहा ले पंचायत। जी। यानी मैं पंचायत में शास्त्र में कितना विद्वान हो, वो भी मानेगा इस बात ने, शास्त्र मानेगा। जी। और पतिव्रता औरत में वो ताकत होती है, जो पंडित जी बता रहे हैं ना, वो सत्य है। सब ने पार तार दे परले। सब ने पार तार दे परले। पतिव्रता का सुहाग पिताजी, बेशक चाल कुहा ले पंचायत। जी। और फिर तीसरी कली में क्या बताता है पंडित कि उनको जिनके ऐसे भाव होते हैं, हाँ जी। जो ऐसा शुरू में करते हैं, उनके इन दोनों कलियों का खुलासा। जी। बड़ी गजब की बातें पंडित जी की। गति ने रोक सके ना बैतरणी। यानी जो बैतरणी बताया करें भाई, नदी है एक, जी। वो पार करनी पड़ेगी। गति ने रोक सके ना बैतरणी, पड़े ना फेर मुसीबत भरणी। हाँ जी। भाई, फेर ये टंटे, ये दुख, ये जन्म मरना, ये बीमार होना, ये बिल्कुल नजदीक नहीं आवेंगे। देखो भाई, वो हम तो खैर वैसे लोग बताते हैं, साहब धोरै मन्नै फोन करया था। उन्हें बोले, "कैसे हो शरीर?" मखा जी ठीक है, बाजरिस्तान चल रही गाड़ी। बोले, "ना, सेंचुरी मारोगे, 100 तो पार करोगे?" मखा ना जी ना, इब तो शरीर कंडम हो गया। अरे ना, फिर भी 100 तो भी आगे चालोगे। तो उनकी लंबी आयु होती है। जिनमें ब्रह्मचर्य होता है, जी। उनकी लंबी आयु होती है। और वो संतोष होते हैं। जी। ये चिंताएं खाती हैं। वो पंडित जी ने बता रखा है ना, चिंता चिता समान बतावें, मने चिंता चिता समान कहें, मने चिंता बड़ी बताई। जी। इस लक्ष्मी चंद के हृदय के मां करियो राम सहाई। और या चिंता इस चर्बी ने भाई। एक दिन चर भी ते जा सै रे। ज्ञान के अंकुश तै मरना मर भी ते जा मर भी ते जा सै रे, हाँ जी। द्रौपदी कहे कीचक ताईं। तो ये चिंता जो सै ना, खून को खा जाती। बिल्कुल, बिल्कुल। तो आड़ै पंडित जी तीसरी कली में यूं बताता है, गति नै रोक सकै ना बैतरणी, पड़ै ना फेर मुसीबत भरणी। जी। शुभ करणी कर, शुभ करणी करणी पड़ेगी भाई। देखो पंडित जी खोल के बता दूं। जी। शुभ करणी कर राम समर ले, वो भी सैं बेदाग पिताजी, वो बेदाग हो जाते हैं। जी। नहीं तो सब दागी हैं। सब बंधन में हैं। जी। शुभ करणी कर राम समर ले, वो भी सैं बेदाग पिताजी। जी। जो धर्म नै राखैं अपणे हाथ में। हाथ में। धर्म क्या है? वेदों का मार्ग। जी। वेदों के मार्ग से न्यारा और धर्म नहीं है। जी। पंडित जी ने बड़ी सब बातें खोल के बता रखी। जी। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र का कर्म जाणना चाहिए। जी। अर कर्म ते न्यारी चाल चलै तो भरम जाणना चाहिए। अर अपणा कूड़ा सब तै ठाडा हो, जिब भी नरम मानना चाहिए। हाँ जी, हाँ जी। अर लिख्या वेद में आदम देह नै वो धर्म जाणना चाहिए। चाहिए, जी। पंडित जी नै बतावण में अर भाई रुक्के मारण में भाई कसर नहीं राखी। जी। नहीं तो फिर पाछे पछताओ कुल्लू में, भाई खुले में खेरै चरके। चरके, जी। अर पति का प्रेम भुलावण लागे, क्यों धिंगताणा करके। जी। आड़ै माध्यम सै राणा राणा, लेकिन पति परमेश्वर है। जी। हर जीव का पति परमेश्वर है। बड़े पंडित जी के गजब के इशारे। हाँ जी। और फिर ये तीसरी कली होगी, फिर चौथी कली में। चौथी में आगे जी। चौथी कली में बताते हैं पंडित जी। गुरु मान सिंह करो आनंद, काटो दुख विपता के फंद। हाँ जी। अर लखमी चंद ईसा छंद धर ले, समझणिया के लाग पिताजी। गजब कर गया भाई। हाँ जी। खोल के बतावण में अर भाई न्यू खुलासा करण में कमी नहीं राखी अपनी। सतगुरु मान सिंह करो आनंद, हाँ जी। काटो दुख विपता के फंद। अर लखमी चंद ईसा छंद धर ले, समझणिया के लाग पिताजी। हो चोट कसूती गात। गात में, हाँ जी। जो समझदार है ना, उनके भीतर लागे जा। जी। चोट और हाथ पांव टूटता कोनी, लेकिन हृदय कांप जाता है, रूंगटे खड़े हो जाते हैं। जी। और यूं महसूस होता है कि भाई, हमने सारा जीवन खो दिया। जब पंडित जी की बातां का विचार करां, जी। जब ऐसा महसूस होता है, भाई, यो जीवन तो व्यर्थ गया। भगवान आगे, वो मैं त्रिपाठी ने बोल्या, कल मिल गया था। मखा जी, देखो, अभी तो जीवन, सुख ते प्राण लिकड़ेंगे कि दुख ते लिकड़ेंगे, कष्ट होगा? बोले, ना, सुख ते लिकड़ेंगे। मखा जी, कोई पता नहीं। हाँ। तो देखो, ऐसा बताते हैं कि हजार बिच्छू लड़ें, उनका दर्द हो, ऐसा दर्द मरते दम होता है। जी। ऐसा बताते हैं, जो हमने सुनते आवां हां बड़्यां धोरै। और मैंने कई देखे भी, न्यू तड़पते पे जो पां हाथ मारते। हाँ, न्यू है जी। और बोल आवाज हो जाए बंद। भाई क्या करे, मजबूरी है उनकी। रोणा ही रोणा रह जाए बस। हैं? रोणा ही रोणा रह जाए, मखा बोल भी बंद हो जाए है। बोल बंद हो जाए है। और कुछ बता नहीं सके। इसलिए जो है ना, बहुत तकलीफ होती है। जी, जी, जी।